दे दे भैया, मांगत हंव दीदी, दे दे वो 10 रुपया। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, फिर से आप मन के हमर यूट्यूब चैनल म स्वागत हे। त अभी आए हे मोर घर युगल, युगल अउ यसु। यसु अभी मुंह कान धो के आवत हे, अभी उठिस सुत के, अउ कहीं जाने वाला हे हमन ह। मेन बंदा युगल ए हरे, जो होवत हे अभी रेडी, अभी हमन ह कहीं जाने वाला हन। त दो शब्द सुनथन युगल के मुंह ले, त बता युगल कुछ कही। तो संगवारी हो, स्वागत हे आप मन के फिर से यूट्यूब चैनल म। और हमन ह तो ऐसे कुछ काम बर आए रहे रायपुर, तो सोचेन कि मंझनिया मार लेथन, तो पदामा ला कॉल करे हन कि आज यहीं रुक जाथन ऐसे करके। तो अभी हमन ला नाइट में काम हे, तो सोचेन कि हमन ह चलो कहीं घूमे बर चल देथन। और कहाँ जाथन संगवारी हो, वीडियो में बने रहो, आप मन ला देखाबो। वो जगह में पहुँच के आप मन ला बताबो कि हमन कहाँ आए हन, तो वीडियो में बने रहो। जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, अब जात हन, त मैं हे दे टीवी भी चला, तेला बंद कर देथंव। ठीक है संगवारी हो, चलो मिलथन। रुक जा रे, उतरन दे। चल चल, आ दे जा, तोर गाड़ी उठी आगे ना। त संगवारी हो, हमन फाइनली महादेव घाट पहुंच चुके हन। और सॉरी, आप मन ला बताए नहीं हन कि हमन कहाँ जात हन करके, काबर कि रोड ला देख के त आप मन समझ गे होहू कि हमन कहाँ जात हन। तो पीछे में हवय। तो इसने कंटिन्यू हमर ब्लॉग में बने रहो, आप मन ला महादेव घाट के दर्शन करे बर मिलही। और ऊपर में चढ़े से पहले अगर ये जगह के बारे में आप मन ला पता होही संगवारी, तो अब भी जाके कमेंट करो कि कौन सा जगह हरे और हमन कहाँ जात हन। और मोर पीछे में हवय फदामा, जेकर नाम सोना हवय, जेकर आईडी है सीजी क्वीन सोना। इंस्टा आईडी सीजी क्वीन सोना और यूट्यूब में फैमिली प्रोडक्शन, सब्सक्राइब कर दो। बनाएंगे ना। ये मस्ती चालू हो गई, देखा। जियत भर ले देख, ओती गाना चलत हे। अरे! देखो, एकर मन के ब्लॉग ला देखो संगवारी हो, एमन अब्बड़ इतरावत हवय टूरा मन हा। पहली बार लक्ष्मण झूला आहे मन हा। एक बार ना, कतनो भी आदमी बोर रही ना, ते मन इतराल धर ली, ऐसा। हाँ, हाँ, हाँ। तो एक बार यहाँ महादेव घाट आके जरूर देखो। हो गया, बस, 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 ज्यादा नहीं बोलना, चल। त संगवारी हो, हमन एकदम मस्त फुल मस्ती करत हन यहाँ आके, और हमन अभी रील वील बना चुके हन। रील बनात रहन, ओकर वजह से थोड़ा लेट हो गए। और देख सकते हो संगवारी हो, कितना जबरदस्त लक्ष्मण झूला हवय यहाँ महादेव घाट में। तो एक बार आके जरूर देखो संगवारी हो, घूमू, बहुत मस्ती करहू, बहुत मजा आथे। और कौन कौन आ गे हव तेला कमेंट करके बताहू, और कौन कौन आना चाहत हव तेला भी कमेंट करके बताहू। तो ये दे हमर संगवारी है, एकर पर्स ल कोई चोरा ले हे, तो ये अभी पैसा मांगे बर बैठ गए हे। त संगवारी हो, मैं ना अब्बड़ बेर होगे बैठे, मोर पर्स चोरी हो गए, त कोई नहीं देत पैसा। माँ कसम खा के कहत हूँ ना, 500 धरे हूँ ना, लबारी नहीं मारा हूँ। अब ओकर तो मोला पीना रिसे, त पिए पैसा जुगाड़ करना हे, त एती देखा नहीं, ये दे, कोनो नहीं डारत, ये दे। त तेहा का, ओ, पैसा दिही तेकर का करबे? दारू पीबो जी। ऐसे का? त दारू तेहा ऐसे कर, ते काम में जाए कर, मस्त ना मिलथे। या, काम करबे फायदा नहीं है। या। ये भीख मांगते भी, दे दे भाई अल्लाह के नाम पे वो। तोर संग में मोर संग हारबे का यार? ए भाई, बीच में बैठना, आधा आधा मार लेबो। हमर तीनों झन के बलदा मांग लेबे, ई में फदामा पिए हवय, भूमि है, तोर ला, अउ मोर बलदा, तीनों झन के नाम में एमा मांगबे, ठीक है? दे दे भैया, मांगत हूँ दीदी, दे दे वो। या काय रे? ए खड़े तेना, इही ल देख के सब पैसा देथे संगवारी हो, और हमन तो इसने टेम्परेरी बैठे हन, ओकरे बर मांगे बर बैठे हन हमन। तो के पैसा मिलिस रे? कतना मिलिस रे? 70 रुपये मिलिस, 50 मिलाबो, गोवा पीबो। ए भगवान, टूरा मन पिए पास की बात कर। चल भूमि, कैसे हो गे ला? अरे। अरे रुक ना रे। तो संगवारी हो, फाइनली हमन महादेव घाट ला घूम डरे हन। अब हमन ए पीपा कुलंड गे रिहिस, जबरदस्ती उठा के लाने हो। एती, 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 कका, एती चल। अब हमन जात हन काकर यहाँ, ओला भी नहीं बता, ब्लॉग में बने रहो तो खुदे देख डरहू कि हमन काकर यहाँ जात हन। और देखो कका कैसे करत हे। संगवारी हो, फाइनली हमन हा पहुँच गेन अपन अड्डा मा, देख सकत हो, पहुँच गेन। ए मेर भूषण के हमन वेट करत रहे, जगह पहचानो कौन सी जगह है, बाकी चीज युगल के मुंह से सुनो। तो भूषण। हमन खड़े गाड़ी चौक में। का करत हो गाड़ी चौक में? कहाँ घूमत हो? तोर इंतजार करत रहे। अरे बाप रे, मोर इंतजार। चैन तो तेरे बेच को लगा, मैं लेके चले, लगे हाथ हो गए, तो कहाँ, कहाँ के ये मेरा आगे सबूत नहीं देख सकती। है ना यहाँ। ए ले। त संगवारी, हमन रायपुर के फाइनली घड़ी चौक पर पहुंच चुके हैं और हमर साथ में हमारे भाई भूषण साहू, जेला आप मन देखे हो सूरज के जाती चंदा के आती गाना में, आप मन बहुत मया दुलार दे हो और बहुत हिट होइस गाना हा। तो भाई भूषण, मोर चैनल में आपके बहुत बहुत स्वागत है। तो मोर दर्शक मन ला कुछ कहना चाहत हो? दो शब्द। दो शब्द। दो शब्द मात्र। तो संगवारी हो, चैनल ला subscribe, like, comment, share video मन ला, और अच्छा देखे का कॉमेडी वीडियो बनाते, एला जाना तो पदामा। Family production. Family production में आते रहते हैं, बनाते रहते अपन नया मस्त मस्त कॉमेडी बनाते रहते हैं। देखो, मनोरंजन के आनंद लो, मस्त आगे बढ़ाओ चैनल ला यार, सपोर्ट करो, बहुत जरूरत है सपोर्ट के। हमारे छत्तीसगढ़ में ना बहुत कम है, चलैया ज़्यादा है, सपोर्ट करैया कम है। हाँ। ये दे पीछे डार है। एकर चुंदी जर के ओकरे चलते देख पूरा। हाँ जी। हाँ, एकर गिफ्ट चल दिखा दे। ना है ना, मात्र भैया ये। तो संगवारी हो, ये रिहिस आज के हमर ब्लॉग वीडियो। अगर वीडियो आप मन ला पसंद आइस होही तो प्लीज चैनल ला सब्सक्राइब कर दू, वीडियो ला लाइक कर दू। और देख सकत हो भाई ह पूरा एकर हालत बेंड हो गए हे, पूरा घूमई घूमई में थक चुके हे बेचारा, सोए हवय। तो ऐसने ब्लॉग वीडियो देखे बर यार चैनल ला सब्सक्राइब कर दो और शेयर भी कर दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।